जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सिंह ब्लॉग्स में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। अउ संगवारी हो, मैं हर ना अभी आए रहे हूँ 1 बजे लाइव आप मन करा गोठ बात करे के लिए। और देखो अभी बजत हे 2, मतलब कि 2 बज के 5 मिनट हो गए हे। अउ ना बनात हूँ मैं हर खाना, काबर कि स्कूल से लइका मन आने वाला हे, तेखर मन बर, है ना। और अभी तो अभी लाइव आए रहे हूँ आप मन करा, तो लाइव में गोठ बात कर रहे हूँ, लेकिन ना संगवारी हो, अभी लाइव आए हूँ ना, तो एको झन सब्सक्राइबर संगवारी नहीं, मतलब कि मिलिस हावय। मोला अइसे लगत रहा कि वो मन ह नया नया हरे, तो पता नहीं कि मन नया संगवारी रहिस हे कि पुराना रहिस हे, मतलब कि दो चार झन जानथे, ते मन तो पुराना ही संगवारी हरे। और दो चार झन मतलब कि जुड़ के जो बातचीत कर रहिस ना, ओमन नया रहिस हे लगत रहा, बट हो सकथे वहू मन पुराना होही, तो सब्सक्राइबर नहीं मिली संगवारी हो ना। इसमें तो हम ना मोर लाइव जाए भी मन नहीं होथे, मतलब कि लाइव जात हूँ और सब्सक्राइबर ज़्यादा बढ़त नहीं, मेरा उदास असन लागत हे, है ना। और ना संगवारी हो, मैं सोचेंव कि का बनाओ आज सुबह से, मतलब कि काम धाम करत रहे हो, ताकि नहीं आए आप मन करा गोठ बात करे के लिए। अभी आए, बोले चलो अभी स्टार्ट कर देते हैं ऐसे करके। और ना संगवारी हो, का बोले, चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, वीडियो में आप मन करा। और खाना पीना बने के बाद और बाकी पूरा काम है ना, लकड़ी होने के बाद चलो आप मन कंटिन्यू। संगवारी हो, देखो अभी जस्ट ना दिया जलाए हूँ, है ना, और खाना वाना बनाहूँ। का बनाहूँ, देखो तो फ्रिज में मुनगा आलू, सोचत हूँ आज टमाटर के चटनी बनाऊँ करके, ता चलो बनाथन आज टमाटर की चटनी। ठीक है, बने रहो आप मन। टमाटर चटनी कैंसिल होके भांटा आलू कट गे। और लइका मन ला तो अभी खाना रहिसे ईशु पार्थ ला रोटी, तो मतलब बहुत फेवरेट है ओखर मन के, तो ओखर मन के लिए मैं हर बनाए हूँ। और चलो एला ना सेट कर देता हूँ आप मन के साथ गोठ बात करते हुए, मन के साथ गोठ बात करते हुए ना मैं बनाहूँ, है ना। और ज़्यादा लंबा नहीं करूँ वीडियो ना। चलो फिर आप मन के साथ बातचीत करते हुए मैं बनाता हूँ। और इधर मन के लिए जो ईशु पार्थ के लिए रोटी करब ना, तो मैं एक पास शिफ्ट कर देता हूँ, एक पास चीला। और संगवारी हो, आज मैं लाइव आए हूँ आप मन करा ना, आप मन ज्वाइन ही नहीं हो, जल्दी जल्दी जुड़े से नहीं हो, मोला एकदम बोर लग गया, तो हम इधर हट गए लाइव से। आप मन ला तो बताया भी होना है ना, टाइम लग कि टाइम लाइव आती है, करो झूठो गोठ बात करते ना, तब बने लागथे। और मुझे फिर ऐसे लगता है कि क्या बात करूँ ऐसे करके। और संगवारी हो, लाइव भी गए हो ना आज दो भी बार, तब भी ना मोर सब्सक्राइबर नहीं बढ़िस हावे आज। नया ज्वाइन होइसे नहीं लगथे, एकदम स्लो में होथे संगवारी हो, जल्दी हो जाती इसका, मतलब कि रोज लाइव आत हूँ आप मन ला, भी नहीं बढ़े हवे। जल्दी जल्दी बढ़ा देते हो तो आप मन एकदम लेट करत हो, बहुत ज़्यादा इंतजार करात हो मोला, लेकिन चलो कोई बात नहीं है, देर से ही मिलथे लेकिन सही मिलथे, है ना, देर से ही सही, आप तो देर में ही अच्छा से सक्सेस हो जाए। फिलहाल अभी ऐसे लगथे कम से कम 1K है तो हो जा रहा है, बाकी तो हो तो और समय भी लागी, ऐसे थोड़ी कि इतना जल्दी फास्ट से हो जाए, 1K जल्दी हो जा सकत हूँ और वॉच टाइम हम पूरा हो जाती ऐसे करके। बहुत आदमी हुआ था वो। बस यही था, थोड़ा से नहीं आए संगवारी हो, अभी लगथे डालहूँ, है ना। हाँ ना, मैं आज ना शाम दिन के लाइव एकदम थोड़ा सा करे हूँ, और जो 12:30 बजे से 1 बजे के बीच में आ रहे हो ना, तो थोड़ा ठीक ठाक चलिस हे, काबर कि सब जन ज्वाइन हो रहिस हे, तब मोला अच्छा लगा रहिस हे गोठ बात करते हुए, है ना। अब जब नहीं जुड़े ना, तब फिर ऐसे लगथे कि का बात करूँ, मैं अकेला ऐसे करके ना हम फिर हट गए हूँ। कल ना मतलब कि बनाया चीज हो, तो आप मन करा वीडियो भी करें शॉर्ट और लाइव के लिए पब्लिश करे हूँ। तो संगवारी हो, कल अच्छा से जल्दी जल्दी मस्त जुड़ जाना लाइव में। यही में, यही महीना बन के हो जाही का, लेकिन पता नहीं। अइसने स्लो में होही ना, तो कुछ बोले नहीं जा सके कि कब होही। वेट करते रही हूँ, लगा थे मैं। तो जल्दी जल्दी से करवा दो संगवारी हो। मैं संगवारी हो नया वाला कान के ले हूँ, दिखाओ आप मन ह। ऐसे लगा कि मतलब कि आज ना मैं सुबह से ही पहने हूँ। कैसे दिखत हे, कमेंट करके बताना आप मन ह, है ना। अब बाहर आगे तेल डालूँ और अब शाम के ना लइका मन कैसे डिमांड रखे कि हम लोग के लिए रोज बनाया करो। सुबह भी ऐसे बोली संगवारी हो, एक ठो हम लोग के लिए बनाया करो, हम लोग दोनों भाई खाएंगे करके। तो सुबह के घलक बना, तो पतला रोटी बनाया रहो, मतलब गेहूं आटा के रोटी तो डेली बनथे, वहू ल बनाए के बाद भी ना ओकर ऊपर एक ठन बनाथे नहीं, ओकर मन के फरमाइश चलथे ना। और अभी भी देखो ना, अपन खेलत हे पानी से और थोड़ा वो खेलत हे बे। अभी भी ऐसी बोल के हम लोग के लिए एक तो बना दो, बाकी आप लोग के लिए मत बनाओ रोज रोज, लेकिन हम लोग के लिए बनाओ। तो का करबे अब, मोला पसंद आथे त बना देथों। दो तीन देर पहले तो ईशु का पोहा बनाए रहिस, मतलब ईशु बनाए रहिस संगवारी हो हमारे यहाँ के, एकदम मस्त टेस्टी पोहा बनाए रहिस हे। बस ना जो मोबाइल है ना व्यस्त रहिस हे, जो अभी दीदी आए ना, जो सगा दीदी मतलब कि चाची सास घर आए हे, तेन ह मतलब कि मोबाइल है ना घर में, अपन घर में बातचीत करत रहिस हे, त पोहा बना रहिस हे, वाला वीडियो ला आप मन कर नहीं बना पाए हैं। देखो, देखो, मोर तेल आगे, डालूँ मोर तेल। और भांटा आलू साग कौन कौन ला पसंद है, बताना आप मन। मस्त चटनी भूंजी वैसे जग रहे हैं, लेकिन कैंसिल कर दें। काबर कि सब्जी मन बहुत सारा भी हावे संगवारी, बहुत सारा सब्जी ला है। सब्जी कहते हैं, आ चटनी भूंजो, साग मन नहीं भूंजो। तो चलो संगवारी हो, ये सब चीज ला करथों, फिर ओकर बाद मिलते हैं आप मन का ना, है ना। तब तक आप मन कोनो डहार जरूर झन, वीडियो में बने रहू कंटिन्यू, फिर मिलेंगे आप मन के साथ में। तो संगवारी हो, मैं का कहना चाहती हूँ, अब आप मन कर ज़्यादा वीडियो नहीं बनाओ, मतलब कि सब्जी तो बना के तेल दिखाओ, है ना, तो ज़्यादा लंबा नहीं खींचो, 6 मिनट के ही रखो। तो संगवारी हो, कल लाइव आहूँ मैं 12 से 1 बजे तक, है ना, क्योंकि बीच में भी हो सकते, वही टाइम में तो जल्दी जल्दी से ज्वाइन हो जाना, ज़्यादा से ज़्यादा गोठ बात करना, और नया मन जुड़त रही तेन मन सब्सक्राइब भी कर देना, है ना। तो करेंगे, चलो आप मन के साथ में कल गोठ बात। और वीडियो मन संगवारी हो ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जाओ, सब्सक्राइबर भी बढ़ाए, थोड़ा हेल्प करो। वॉच टाइम भी ओखर से जाही, वीडियो शेयर करत जाओ और आप मन भी पूरा वॉच करे करो। हम फिर ना वॉच टाइम भी कंप्लीट हो जाही, है ना। थोड़ा समय लगही, एकदम फटाक से अगर सोचो कोई भी चीज़ है तो कुछ भी चीज़ नहीं मिले। और अगर मोर पास अभी पति देव ड्यूटी से नहीं आए, अगर आए रहतिस ना, तो आज के कौन कौन से कमेंट है ना, तो आप मन सुनाए रहते, लेकिन आज नहीं, थोड़ा लेट से आते। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ला मैं ना यहीं पे एंड करता हूँ। और आप मन बर ना छोटे छोटे मतलब कि गोठ बात करते हुए ज़्यादा बनाहूँ मैं हर, तो ये वीडियो ला ना चलो एंड कर देता हूँ मैं हर, और मिलबो फिर कल इसमें मस्त वाला ब्लॉग के साथ में। तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर लेना, नया हो तो सब्सक्राइब कर लेना, और लाइक भी भर भर के करना, कमेंट भी करना। मिलबो इसमें अब आप मन के साथ गोठ बात वाला ब्लॉग में। चलो फिर टाटा बाय बाय कर लेते हैं। ज़्यादा कुछ आप मन ला ना अभी ना लंबा नहीं खींच खींच के दिखाऊँ, ये करत ऊपर। और मैं सोचत हूँ आप मन ला ना मतलब कि कुछ ऐसे वाला दिखाए वाला ब्लॉग वीडियो बनाऊँ ऐसे करके, तो या तो फिर साड़ी हो सकते हैं या फिर और कुछ चीज़ के, तो कुछ भी चीज़ ना वैसे वाला बनाऊँ। चलो फिर ये वाला वीडियो के एंड कर देता हूँ और मिलबो नेक्स्ट वाला ब्लॉग में। और इसने मया दुलार बरकरार रखना संगवारी हो।